जय सेवालाल, तम दगरे छो सेवा टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। राम भगवान पैदा हुयो जो कोनी जागा अयोध्या। ये अयोध्यार माई मंदिर कना भंदिये करन केतानी कतराईको वर्षेर वाट देखरे ते। सेर सपनो सासो किदो छ आपणे देशेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर। सवार रामेर विग्रह प्रतिष्ठापना कार्यक्रम छ, तो रामेन आता ऑलरेडी गर्भगुडी कन लेगे छ ऑलरेडी। अब काई करन कतो ओ मंत्रे पढ़तानी ना बामण से पूजा पुरस्कार से करतानी ना सवार दोपेर 12 बजे, 12 बजे ती 1 बजे लगा केला, सिंपल लगा कतो। तो 12 बजे ती 1 बजेर माई मात्रमा रामेर विग्रहमा वत बेस जाच अयोध्यार माई। तो हर एक हिंदू से खुशीर माई छ। कति भी देख मलगुर माई घरे उंदे पर जय श्री राम, जय श्री राम करन केतानी लग मेले। अन रामेर झंडा, जय श्री राम करन केतानी ना झंडा बांध मेले छ घरे उंदु पर। घरे पर रेद, दुकाने पर रेद, कतो जत रामेर झंडा तो बांध मेले छ केर होता। अन रामेर नाम लग मेले। आपण इंडिया मा कतो इंडिया मा कोनी, ऑल ओवर वर्ल्डेर माई जतरी रामेर गुड़ी छ, मोटी मोटी पुण्यक्षेत्राल छ, तो हिंदू समाजेर मोटी मोटी मंदिर, तो ये हर एक मंदिरेन आचो शुद्धिकरण करन केतानी ना आपणा देशेर प्रधानी नरेंद्र मोदी सर को तो जूच अवसे मंदिर से शुभ्रम करना के, तो क्लीन करना के। मोदी सर रेद, मोटे मोटे मिनिस्टर रेद, काला गवर्नर तमिलसई मैडम आपण तेलंगाणा, ई मैडम भी काले ना मंदिर से शुद्धि करतानी ना, जरा काई करन कतो अब भक्तुलेन सेन आतानी दर्शन करे जु कीदी छ। तो राम मंदिरेर माई रेद, कुणसी मोटी मोटी देवालाल रेद, ये मंदिर उंदुर मा एक मोटो स्क्रीन का जको एरपाट कीदे छ। तो स्क्रीन घाले छ, ये स्क्रीनेर माई अयोध्या माई काई री छ, काई ना, से देखे सारू। मोटी मोटी रेलवे स्टेशन, मोटी रेद नानकी रेद, मोत्तानिकी टोटल 9000 रेलवे स्टेशनेर माई। ये रेलवे स्टेशन भी स्क्रीन का जकोनी ना अवेलेबल एम छ, तो ये स्क्रीन पर तम सेवेन देखे सारू। मोटी मोटी होटले रे, जना क्रिकेट मैच को देखा छा आपण, जो ये मोटी मोटी होटले मा रेद, कति भी रेद, ये स्क्रीन का जकोनी एरपाट कीदे छ, तो ये स्क्रीन पर आपण काई छ जकोनी देखले सरीका। स्क्रीन केरो छी भिया, डायरेक्ट हम भी अयोध्या जातानी देखा छा करन कतो, अयोध्यार माई वत काई वेरी छ, काई ना, तमने माई जान देखेन अवेलेबल एम छेनी, माई खेनी भी आये देनी। तो मेन मेन मनक्या माई गर्भगुड़ी मा कुण जाणू करन कतो, आपणे देशेर प्रधानी नरेंद्र मोदी सर, वजी वतेरो सीएम योगी आदित्यनाथ सर, वजी बामण, ये पंतुलु, ये काई करन कतो, मतानिकी थोड़सेक मनक्या ना, एक चार पांच का, एक 10 मनक्या अमोन माई गर्भगुड़ी मा जाय, 10एर माईज केले। तो जातानी ना विग्रहम वत बेसार देणो। तो देखो, आज रामेन देखे सारू घणे मनक्या, कतो बाबा मंदिरेन देखे सारू घणे मनक्या ई करे छ। तो सेन अब अवकाशम तो छेनी, 2 तारीख, 22 तारीखेर पच, 23 ती, तब कन्नाई भी आतानी ना भगवानेन दर्शन करे सरीका। तो ई राम जकोण ना हमार तमार करन केतानी केरी एकलेर कोनी, सेरो देव छ जे सारू तमा ई करनु करन केतानी ऑलरेडी ओडिती सूचना छ। तो येर साथो साथ वजे काई छ करन कतो, अब उत रामेर गुड़ीर माई मात्रम आपणा देशेर प्रधानी नरेंद्र मोदी सर। तो मोदी सरेर शेड्यूल भी डिगरे छ, अन वजे काई छ करन कतो 30 वर्षेर आंग आता राम जन्मभूमि, आता वो जन्मभूमि कन जातानी ना, आपणा मोदी सर जना वत 30 वर्षेर आंग जातानी ना, वत पूजा पुरस्कार करतानी ना, वत 100% गुड़ी बांधा छा नूना करन केतानी कोजू छ, अब सेर सपनो भी सासो हेरो, अन वो जान मात्रम अब मंदिरज भान नाकु छ। तो देखो, अवड़ा मोटो काम कीदो करन कतो घणो कतो घणो ग्रेट। अन काल जकोण ना मोदी सर एवड़ी तमिलनाडु, तो ये तमिलनाडु साम जकोणी ना, वत गुड़ी, गुल्लु गोपुराल से वत जातानी, रामेश्वरम करन केतानी रंगनाथ स्वामी टेम्पल, एत जातानी धोकन आयचा। तो मोदी सर जकोण ना, वत समुद्रम छ, वो समुद्र कन जातानी ना, माई हंगोळी करतानी ना, पाणी मा डूबतानी ना, बाहर आतानी ना, पूजा कीदो छ, तो मोदी सर घणे कतो घणे ग्रैंड गा welcome कीदे छ केर बात। तो फूल फेंकते जरा समोरची कीदे छ। तो इद हनु अब केरला मा रेद कतो जत घणी जागा जरा गुळ गोपुराल से फररो छ, मोदी सर हनु काई छेनी। तो अब देखो, 12 तारीखे ती 22 तारीखे लगा अब उपास भी छ केर वात। तम से उपास सको छे को मालूम छेनी, दूसरे मनक्या उपास सको छे को मालूम छेनी। पण एना मोदी सर मात्रम 12 तारीखे ती उपास। तो सवार 22 तारीखे शेड्यूल म केदुचु, परभाती रामपुरेर माई 10 वाजन 25 मिनिटेन मात्रम अयोध्या विमानाश्रयमेन पुजाच, वोत रीच जाच केर वात। 10 वाजन 25 मिनिट ती, काई करन कतो, 10 वाजन 55 मिनिट वत जना जगवणना राम जन्मभूमिन वत पुजाच, वत डगा जाच, वत गुड़ी कन पुजाच। हनुच परभाती 11 बजे ती 12 बजे, तो जरा रेस्ट भी लेलच केर वात, जरा दूर जर्नी काई तो मथानी की शेड्यूल छ, 12 बजे लगा वत डगा जरा रेस्ट वेस्ट लेलच। अना 12 बजे 25 मिनिट ती वत गुड़ी कन, गुड़ी प्रांगण मा ढीराव छ। अना 12 बजे 5 मिनिट ती 12:55 लगा जकोड़ना प्राण प्रतिष्ठा। अब भगवानेर मूर्ति छ खाली भाटा, भाटार मूर्ति घड़ना के पड़ेना प्राण प्रतिष्ठा करन कतो, जान घालनो करन कतो, जरा टाइम लागे काई तो, जे सारू जरा मतानिकी विग्रह प्रतिष्ठापना कार्यक्रम 12 बजे 55 मिनिट लगा हेजाच। अना 12 बजे 55 वते ती जकोड़ना पूजा ये वो से हेजा जेर पछा वत काई करन कतो जरा सभा प्रांगण भी रच वत, 1 बजे ती 2 बजे लगा जकोड़ना एक कार्यक्रम छ, एक काई सन्मान, सत्कार, से होणु काई तो वत प्रसंगम काई काई रच, रामेर बारे काई काई वाते करच, ये गुड़ी बांधेन कतरा वेला किदे, तो 500 वर्षेर लपड़ो कु हेतो काई ना, तो 1 घंटा ई मीटिंग कजो कोण रच, ये से प्रत्यक्ष प्रसारण। तम दोपेरे ती तम देखते रहो, दोपेर कोनी, परभाती 10-11 बजे ती तम से when live update तम से देखो करो छो। हनुच, हुजी काई छ करन कतो, ताजा ताजा खबर देखो तो, अब संक्रांति हेगी, जे जो कोण से ड्यूटी पर डगरी काम कर रे, हाँ, जेर काम पर जो कोण छ, तो संक्रांति भी जरा समोरज किदे छ, अना से मात्रम अब अयोध्या येरज बिजिर माई छ, घरे घरे पर झंडा बांधेरो, अक्षिंतल पंपिणी, तो अक्षिंता भी घरे घरे ने वेट गे छ, कि नी आई कोण जो कोण काई कर सकनी आपण। तो इधानु। तो अब ओड़ी जा जको मनक्या घणो कतो घणो सी छ, जे सारू ओड़ी जरा समाळन, घणे मनक्या पादयात्रा डगर गे, कोई बाइके पर, कोई कारे पर, कोई साइकिले पर, कोई विमान कतो एरोप्लेने पर, कोई ट्रेने पर हनु, ये जको मनक्या मात्रम जरा परवा छेनी, वत कूरेरेज काई नको मालम छेनी पणे ना, वते ती अपडेट से काई आई कोनती ज्यादा सोशल मीडिया भी म डीटो केर वात। हनु वजे काई छ करन कतो कल लेटेस्ट न्यूज काई करन कतो ब्रेकिंग न्यूज है, हिमाचल प्रदेश। तो हिमाचल प्रदेशेर माई मात्रम कल पुरातन बिल्डिंग, कतो जून बिल्डिंग केर वात, पांच अंतस्तुलेर बिल्डिंग, कलेना ऑटोमेटिक जून हेगी करन केताना कुलगी कच, तो इधानो पड़गी। ये साथ साथ अयोध्या राम मंदिर तमने कुणसी मैसेज आए तो काई मत करो, तमने प्रसादम ये वो से करन केताना, लिंक करन केताना, वीडियो फोटो काई भी नूना चाणो करन केताना, स्पेशल you करन केताना, तमने OTP को नूना करन केताना, साइबर क्राइम वाला कोई फोन करे छ, उन काई रिस्पांस तो मत दो। हनुचा राम आएंगे करन केताना, पाकिस्तानेर एक कोरी सीमा हैदर करन केताना। तो वो वते ती ओर धणीन छोड़ देतानी डिग्री आई ती, डिग्री आतानी ना, अतेकले टिकटॉक में परिचय में जानी वाया कर लेदनी। तो वाया कर लेतानी ना, अब राखी बांधेरो, ये वो पंडगाल, आपण हिंदू पंडगाल कुणसी कुणसी करा चाको, ये सेव इंदर बारी माई, अब लेटेस्ट गा अव करज केर वात और अपडेट से, तो कलेन मात्रम राम आएंगे करन केतानी ना, जरा गीत बोली, वही भी जरा वीडियो वायरल है वो। वो वीडियो कतना, वजे काई करन कतो, कल परम संक्रांति संदर्भंगा गुंटूरु कारम करन केतानी ना, एक सिनेमा आयो तो। तो ये सिनेमार माई हीरो महेश बाबू। तो महेश बाबूर बेटी कालेना, और सांगे पर गुंटूरु कारेर मा एक ट्रिपिंग ट्रिपिंग करन केतानी ना सांग छ, तो मैं भी सिनेमा देटो कोनी केर वात, वो सांगे पर कालेना जरा डांस किदीज केर वात। असे असे से वायरल हेव करच। येर साथ साथ वजे वीडियो काई करन कतो, लंडनेर माई आपणा तेलंगाणारो CM Revanth रेड्डी छ। तो लंडने ती कालेना, हाँ, 100 फीट जमीन मा ई नू करचु, ना करचु करन केतानी। जरा एक वीडियो भी वायरल हुयो तो केर वात, कला रेवंत रेड्डी किदो जकोण वाते। तो येर ऊपर जकोण ना, काई छ, ये KCR बेटा, KTR। KTR भी जरा स्पंदिस्तानी ना, जरा हनु एक CM रेतानी हनु ई करेर आचो कोनी नू ना करके तानी ना, ओर ऊपर फायर हुयो, फायर हुयो जकोण हुयो, अन वजे काई छ कन कतो कांग्रेस वाळो छो गारंटी करन केताणी केच, तो ये छो गारंटी जरा जल्दी से जल्दी अमल करणो। हाँ, तम 100 दाड़ के, ये 50 दाड़ तो कंप्लीट हेगे, पण ना अब कना जी करो छो करन केताणी ना, वो भी जरा ये करो छ। तो देखते रहणो काई काई होच, है ना, काई नको मालूम छेनी। महिला वंदेन 2500 रुपया रेत। अब तो ऑलरेडी फ्री तो बसे करन केच, सिलेंडर ये वो से। जो जो स्कीम हेती जल्दी से जल्दी जरा ये करणो करन केताणी ना। हनु ज करंट बिल कोई नहीं भरणो करन केताणी केरो छ, काई काई करच काई नको मालूम छेनी। पण नी दे, हनु मात्रम जरा एके पर एक फायर हुई केरो। तो रेवंत रेड्डी भी हनु को जे कमेंट है ना, हम 25 वर्षेती हम काई काई किदे काई नको, हाँ, 25 वर्षेती कांग्रेस काई किदी को, नु ना करन केताणी घणी कतो घणी वाते किदो छ, वो से वाते आपण से केणो करन कतो, विडियो तो घणो कतो घणो मोटो हो जाछ। रेवंत रेड्डी अब एकनाथ शिंदे ती पोल्स नाको केरो आता। तो कर्नाटक काई है कि एकनाथ शिंदे ना सीएम छ नी। तो उता जरा पार्टी रे एमएलए नी एन जरा खरीद लेताणी गड़बड़ हेगी जो, हनु भी होच काई को देखते रहणो। रेवंत रेड्डी पण हनु तो वेदे नी। तो रेवंत रेड्डी काई करन कतो अब आरी जको एमपी इलेक्शन छ। तो एमपी इलेक्शनेर माई बीआरएस पार्टी ना नहीं जीते तो कराचा करन केताणी केरे छ। अब कु कु वच काई नको मालूम छेनी। अगर से बीआरएस गन का आता जीत गयो तो आपण राष्ट्रमेरो सीएम, तो माजी सीएम केसीआर जकोण ना ऊपर केंद्र में जान म ज पीएम हे जाऊं करन केताणी केतो। तो सीएम सीटे पर एन बेसार then, KTR N बेसार देन, उ सेंटर डगा जाऊं, पीएम हे जाऊं करन केताणी केतो। तो पीएम हेणु करन कतो मामूल बात कोनी। तो मोतानिकी नूना करन केताणी केसीआर अहंकारम, हाँ, नूना करन केताणी मोतानिकी मात्रम केसीआर एन सवार दिने छ, कड टूड़गी करन केताणी घर सुतो हेरो छ। तो अब एमपी इलेक्शन उठच, काई काई करच काई नको मालूम छेनी। तो MP election MP public काई सोच रच करन कतो, KCR N seat जिताय करन कतो, केसीआर बीजेपी तो वकणो, नहीं तो ना कतो बीजेपी तो विलीनम वे जाणो, नहीं तो ना कांग्रेस तो भी विलीनम, केनी को एकेमा भळ जाणो। अब सोंतंगा ये तो काई केन, काई करेन ये छेनी। जे सारू KCR N, ये बीआरएस एन जिताय सेर, मतलब कांग्रेस एन, नहीं तो ना बीजेपी जिताल तो ढेर करन केताणी ना, हनु भी चाल रच केरो आता पब्लिकेर टाक। हनु वेगी करन कतो बीआरएस सारी सोगी जूस, अतरा पुरती। अन बीआरएस एमएलए भी अब कांग्रेस में भळेन तैयार छ। एक 15-20 मनक्या तो अब रेडी छ करन केताणी ना टाक आरी छ। काई काई वच काई नको मालूम छेनी, देखते रहणो। काल छत्तीसगढ़ माई माओइस्ट कच, माओइस्ट न आपणे काई करन कतो ये आर्मी जवान वाला रच नी, सीआरपीएफ वाला। तो इंदुर एदुरुकाल्प कच, तो एदुरुकाल्पले मा जरा कतो एकेन एक बंदूकेती कर लेताणी ना माओइस्ट मात्रम मोतानिकी तीन मनक्या मरगे करन केताणी मालूम। हनुच कामारेड्डी दोमकोंडा कच, एत जकोण अंबारीपेट, एत जकोण एक बालचंद्रम करन केताणी एक कुंडा आत्महत्या कर लेताणी झाड़ेन लटकन मरगो। तो काई करे कि पंडगा पुटा असी जरा बैड न्यूज छे। एर साथो साथ पाकिस्तानेर माजी क्रिकेटर शोएब मलिक, ये जको सानिया मिर्जा वाया कर लीधो तो। तो वाया कर लीधो जको बापड़ा से एक बेटा ही काई छ करन केताणी मालूम ही, तो वो विडाकुल ले दे, दूर हेगे। तो इदे हनुच वाया करेरो, छुटेरो। देवरा सिनेमा, तो ई देवरा सिनेमा मात्रम कना रिलीज नूना करन केताणी के एप्रिल 5 तारीखेर मात्रम ई सिनेमा रिलीज हे जाच कच। अनवसरंगा पब्लिक पोस्टपोन नूना करन केताणी के। तो एनटीआर घणो भारी बजट रेती, घणो मोटो सिनेमा आरो छ देवरा। Triple R cinema तो तमने सेन मालूम छ। हनुच काल परमा एनटीआर, जूनियर एनटीआर जकोण ना वर दादा, सीनियर एनटीआर, एनटी रामाराव, वर मरगो जकोण वर समाधि कन जातानी निवाळुल अर्पिंचन आयो जकोण ना वीडियो तम सेवेन डिटे हुणो। हनुच अंबेडकर विग्रहम विजयवाड़ार माई काल कोनी परमे दाड़ा बेसार दिने, तो उ सेतीन मोटो करन केताणी केरे बरोबरच। तो तेलंगाणार माई 146 करोड़ेर भांदे करन केताणी के। अच्छा, एपीर माई 404 करोड़ कु हुये, हनु करन केताणी टीडीपी वाळे प्रश्निसरे छ। अतरा पिसा कु खर्चा किदे? तो मोटो छ परवा छे वत, मोतानिकी माई जकोण ना चार डिजिटल हॉल कच, चार हॉल कच, म्यूजियम कच, हाँ, प्ले एरिया कच, वाटर म्यूजिकल कच, प्लांटेशन, ये वसे, ये नदी ज्यादा खर्चा हुये होणो, पण अतरा कशन हे करन केताणी ना टीडीपी वाळे केरे। काई को एक ने का प्रतिपक्ष मळच नी, काई को एक केलच। ये साथ साथ वजी काई छ करन कतो, भारत जोड़ो यात्रा करन कतो तमने सेन मालूम होणो, भारत जोड़ो न्याय यात्रा राहुल गांधी सक्सेसफुल गा ओडी करो छ, ओडी अस्साम, अरुणाचल प्रदेश मात्रम ई भारत जोड़ो यात्रा चाल री छ। ये साथ साथ म्हणजे काई छ करन कतो, अब सवार अयोध्या राम मंदिर विग्रह प्रतिष्ठा छ 22 तारीखेर कन केतानी ना, अब सवार स्कूले उंदेन हॉलिडे दच क काई जकोण स्पष्टम तो किदे कोनती, घणे राष्ट्रले मा स्कूले तो बंद छ। पण इना तमार घरे मा मात्रम 5-5 दिवो लगाणो कन केतानी ना, ऑलरेडी मोदी सरेर संदेश छ। एर साथो साथ म्हणजे काई छ, मतलब येज निकळरी छ न्यूजे। काल एक महाराष्ट्र माई बीड जिल्ला कच, येत काई करन कतो एक महिला पोलीस कॉन्स्टेबल। तो ई काई किदी करन कतो 2020 माई जकोण ना लिंग मारपीड़ी करले दिनी। लिंग मारपीड़ी करन कतो टांडरी वेती जकोण ना माटीर नाई वेगी। तो माटीर नाई हेणो करन कतो कतराई को जरा वेला भावेटी ऑपरेशन ये उसे कराई बरोबर। तो करलेदी, टांडरी जातानी ना माटी हेगो, माटी हे जातानी ना काल एक पापान भी पैदा करनाक्या कच छोरान, मगा बिड्डा छोरा पैदा हो। ई टांडरी जान माटी हेगो, माटी जकोण टांडरीन अजेकीन वाया करले दिनी, हाँ, करलेतानी ना, अब माटी रसन टांडरी माटी हेगो नी, माटी जकोण अजेकीन टांडरीन वाया करलेन, संसार करतानी ना छुचारज पैदा करनाके। तो इदे काई छ महाराष्ट्र बीड जिल्ला मा जकोण इदे संघटना। एर साथ साथ म्हणजे काई छ, येच आजेर न्यूज। दाड़ी मा न्यूज देखरो छ, सपोर्ट करे सारू हरेक मनक्यान धन्यवाद केतो हुयो म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल।